सोच के आबे साले घर में चीला रोटी खाबो, फरा तो कहाँ चीला रोटी लान रे? हमर घर पिसान हे, हमर घर कौन अबे साले डबल रोटी, डबल रोटी खाना रहतिस, ऊंचे नहीं खा डरता। ए दई, नहीं गिर गिरा। बोगो। दिखा, का नाम हे तोर कलवा के? तोलू। तोलू। तोलू, हर कोई तोलू नाम धर लेबे ते। अरे, ए। साला चौराहा हो गए। हाँ? तोर गोड़ कैसे हो गए रे? ये लाग गया गोड़। मैं पीछे पड़ ली, देख। ओ, ये लौठी कोन हे, भगा के मार दे। काबर ऐसे करथे वो? ये दोनों कोई चबराहा, चबराहा। ओ कुकुर अच्छा है जी, बाहर वाले। छी, अकरा धरथे टुरा हा। बे, छे रे ओला। वो कपड़ा फपड़ा में ये करत हे। खेलन दे वो मन ला। उही में हाथ नाक ला पोछत, उही में कुकुर ला धरत हे। तोर से बड़े कुकुर अउ कोन हे? फेर ओला धरत हे। ओढ़ान पोट्टी करथे ओढ़ान वो। उही चीज ला धरत हे, उही चीज डाल। दिमाग के दही करत हे। न रे? वाह। पीटही तोला ना, तब तोला समझ आही। का बार बार पूरा कपड़ा लत्ता म छुअत हो दे, धर धर के उठात हे, ओकर पीछू डहार ला धरथे। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हे संडे अउ बिना नहाए आप मन के स्वागत हे हमर चैनल में। अभी दुजेन बनात हे स्केच, अभी लाइव स्केचिंग करबो सुबह, नहीं ते शाम कन देखबो कतना बेर टाइम मिलही ततना बेर। आज के शेड्यूल का हे तेला आप मन आगे देखत रहो का का होथे ते, है ना। तो आज लाइव स्केचिंग आप मन ला पहली बार देखे ल मिलही। खुद मोर चेहरा बनाही दुजेन ह, तो वो भी आप मन ला कइसे बनाथे और कइसे बनथे ते आप मन ला देखे ल मिलही। अभी का ड्राइंग बनात हस? चलो तोरे बनाओ का। चल बना, बनाबे। चल तैयार हो जा। आधा घंटा लगही संगवारी हो बनात, तो देखत रहो आप मन ह, दिखाथों आप मन ला कइसे बनथे मोर ड्राइंग, है ना। अभी कार्य चालू हो गया यहाँ पे। एक स्टेप में थोड़ा सामने है, सामने है। इसे बोलो बजरंग बली की जय। मोला हंसी आथे बे। अबे, हाँ, मत ना भाई, मोर गेम बिगाड़ देबे। तो अभी तक एको ठो मोर फेल नहीं खाए, अभी बनाओ लाइव स्केच। फेल खा जीते नहीं कह सको। नहीं खाएगा, लेकिन नियम विधि बनाबे तो कोई चीज फेल नहीं। इसे तोरे मोरे संग लागे माया के डोर। जब तोला देखो ना, तो एक पोजीशन में देखेगा, मैं नहीं देखत रहा उतना मैं मूवमेंट कर लेते। मैं तो इसमें अच्छा हूँ, भले गोठिया से। फूले वाला गाल वाला बनाबे हो। मन बसिया माया तोला, दीवानी। डाले ते दे, अबे वो एक पोजीशन में रहा, हंसे वाला मत रहा। तो नाक फैल जाती ना, हंसबे तो इतना बेर के। ते साले गुर्री गुर्री देखते, गुर्री गुर्री, थोड़ा स्माइल करके देखी कर लगा ड्राइंग में। स्माइल करके देखूं नहीं बोलते, हंस देबे। गुर्री गुर्री टाइप से देखते। मैं एकर सेती नहीं हंसों, ते मत हंसस की। काबर कि मैं हंसूं तो हम ते हंस। अबे हंसते हुए अच्छा लगथे कथे का? अबे तो हर टाइम हंसत रहबे तो समझत नहीं रही। हंसबे तो ये लाइन मन फैल जाथे, नाक ह फैल जाथे। अउ उही कोई साथ हो गए तो फिर ये हो गए, तहन उही कर ले तो ड्राइंग ह बिगड़। दलदला हो जाबे तो हाँ, आधा हाथ निकल गया। गोड़ पोसे बर रखे ते खुरचा, खुरचा कहाँ कर चल देथे। सोच के आबे साले घर में चीला रोटी खाबो, फरा तो कहाँ चीला रोटी लान रे? हमर घर पिसान हे, हमर घर कौन अबे साले डबल रोटी, डबल रोटी खाना रहतिस, ऊंचे नहीं खा डरता मैं। तो मैं बना ले करूँगा पिसान लेकर। काय कर मोरो बनाऊँ ते? लाइव स्केचिंग करत हूँ, ते तो ध्यान देबे। ये का करे, डोकरा के खाना? वाह। आगू में सौगत बैठे हो मैं, हाँ, बनाए बर। चल ठीक। बन गए, बन गए, बन गए। लेकिन टकलू लागत हो अभी थोड़ा चुंदी बनेच कहाँ है बे, अभी चुंदी मन तो बचे। संगवारी हो, आउटलाइन कंप्लीट हो गए, जो आप मन ला दिखाथों कैसे बने, देखू अउ बताऊ। देखो संगवारी हो, अभी कुछ इस प्रकार से बने हे, इतना है। मनमोहनी माया वाली तोर सुरता। सुरता तो मन मोर होगे सराबोर। अभी इसको डार्क टोन्स देंगे ना अपन। अबे यार, चल, ध्यान दे साले ला। ठीक लगत हे। तो देखो संगवारी हो, फिलहाल मोर आउटलाइन जो है कंप्लीट हो गए है पूरा। अभी थोड़ा सा मोट्ठू हो गए एमे होए बर। अबे साले एक्चुअल में फूल गए थे। चलो संगवारी हो, फाइनली खतम हो गए। संगवारी, लेकिन मोर चारकोल पेंसिल टूट गए, एड़ेंग बेड़ेंग उतना दूरिया लाइस ते। तब भैया यही फाइनल स्केच फिनिश करथन एला। तो चलो संगवारी, चारकोल में अपन मन देबो कहत रहेन, लेकिन चारकोल पेंसिल खतम हो गए बोलत हे, तेकर वजह से अतनी करे हे, है ना। यदि बने बने दिखत हो तो कामयाब होइस हे स्केचिंग ह। अब आप मन के पारी हे कमेंट करके बताए के कि मोर जैसे लगत हे कि नहीं लगत हे। वैसे तो लगत हे, लेकिन आप मन ह एक बार कमेंट करके बताओ अपन तरफ से। बना दे। कुछ भी बना दे हो। कुछ भी कैसे बना दी। संगवारी हो, अभी बनत हमर घर चाय, यहाँ पे चाय बनत शाम के। तो अभी हमन गांव गे रहेन संगवारी हो, असल में है ना, दिन भर व्लॉग नहीं कर पाओ, यही कारण है कि हमन गांव गे रहेन कोई। तो यहाँ पे अपन चाय तैयार हो गई, अभी चाय पीबो, तेकर बाद फिर ड्राइंग करे ल जाबो मस्त से। बोला ले। चाय पियेंगे और जाएंगे अपन लोग घर। गरम है रे। संगवारी हो, देखो, मासूम से दिखत ना सकल एमन ह, दिन भर एती एती घूमे बर जाही। सुबह निकले रही ना, शाम कन आथे एमन ह। न रे, हव कि नहीं? तो भगोड़िन के इंतजार करथो तुमन ह, घूम फिर के फिर शाम कन आथो, है नी? चलो संगवारी हो, मैं आ गया हूँ ड्राइंग रूम में और दुजेन ह चल दे हे बाल कटाए बर। चुंदी सुबह कन बड़ सुनाइस ओला, चुंदी उंदी बर है ना, भलवा सन चुंदी हो गे रहिसे, तो ओला कटाए बर गे हे। तब तक मैं ह कथों ओकर हाथ ले थोड़ा बहुत ड्राइंग कर लेथों, है ना, जो कि आगे के ला कंप्लीट करबो, अपन मन आगे के ला बनाबो आउटलाइन ला, जो कि पिछले वीडियो में आप मन देखे रहो, मैं ह ये ड्राइंग ला बनात रहो। बहुत सारा आदमी के कमेंट आए रहिस संगवारी हो कि काकर हरे करके पूछे रहो, तो बहुत जबरदस्त रिस्पॉन्स आइसे और सबके सही आंसर रहिसे। तो ड्राइंग बनात हों ना, नितेश भाई के हरे, नितेश कॉमेडियन के, है ना, और ओकर साथ में भाभी जी के भी फोटो रही, तो यहाँ पे ओकर फोटो आ जी। फिर एक नंबर तगड़ा वाला फोटो अपन मन सेलेक्ट करे, जो कि आप मन ला देखे ला मिलही बने के बाद, लेकिन अभी तो चालू करे लगही ना आगे प्रोसेस ला, भाभी के फेस ला बनात हों, फिर अपन मन ह आगे के ला बनात जाबो, है ना, धीरे धीरे करके सब ला निपटाबो। और बहुत अच्छा अच्छा ड्राइंग सेलेक्ट करे हों और बहुत अच्छा अच्छा ड्राइंग बनाने वाला हन, काकर काकर ला बनाबो ते आगे आप मन ला कंप्लीट देखे ल मिलही। तो बिल्कुल अभी चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दे रहो और बिल्कुल लगातार वीडियो ला देखते रहो ताकि आप मन ला भी समझ आए। और चलो अभी स्टार्ट करथन, ज्यादा बात नहीं करन, है ना। चलो संगवारी हो, बैठे बैठे 8 बज गे, 2 घंटा से करत हों मैं ह। थोड़ा से लइका मन आ गे रिहिसे ड्राइंग पकड़ के, है ना, मोला थोड़ा सा बना दे गई, तो एक ठन ड्राइंग वही ला बनात रहे हों। अब मैं ह अपन इला कंप्लीट कर दे रहे हों। तो अभी संगवारी हो, ये ड्राइंग जो कि आउटलाइन कंप्लीट हो गए हे, फेस मन ह ऐसे दिखत कुछ, है ना। अभी बने के बाद देखहू संगवारी हो, तबाही लगही, है ना। तो चलो अभी खाना वाना खा के आथन मस्त, तेकर बाद मिलथन अभी। चलो संगवारी हो, अभी खाथन अपन मन खाना। आज तो मस्त भात के फ्राई हे, जो खाना बच गे रहिस हे, अपन मन गांव चले गे रहेन, खाए नहीं रहेन, तो भात बचे रहिस, तेला फ्राई कर दिस हे। वैसे अभी खा के आए रहेन संगवारी हो 4 बजे, तो उतना भूख भी नहीं लगत, लेकिन थोड़ा बहुत भात अपन मन खा लेथन नाइट के, दवाई ववाई भी खाना है ना, तेकर वजह से। तो चलो संगवारी हो, खाना पीना तो हो गया, अब एडिटिंग में भिड़थन संगवारी हो। सुबह ले जल्दी उठे लगही, काबर कि काम में जाना है। काबर सुबह ले उठ गे रहो ना, आज संडे मस्त सुतहूँ कहिके मन गाँव लेग गे, तो ये चक्कर में नींद भी पूरा नहीं होए है, तो जल्दी सुते लगही मोला। तो चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। आज के वीडियो कैसे लगिस आप लोग कमेंट करके बिल्कुल बताओ। और देखे हो आप मन हा लाइव स्केचिंग, है ना, तो मोर फेस हा कैसे मैच करत कि नहीं, आप मन कमेंट करके जरूर बताओ। और चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।